देशान बांदपासान आसली, जशी आमी आमच्या पदकान बांदपासान आसली. आणि इजिप्ताचो राजा तांकां इतले त्रास दितालो जसो सैतान आमच्या जिवितान आमकां त्रास दितालो आणि आज पासून कितल्या जाणांक त्रास दिता. पातकान घालता, श्रापांनी घालता, वायटपण तांच्या जिवितान येता, कसले कसली झगडी झुजां, शांती घराब्यान ना, समाधान घराब्यान ना. पातकाचो कोर जो आसा, या संवसाराचो कोर जो आसा तो सैतान मनशांक सारको त्रासान घातलेले आसा. कितल्या जाणांक जशी आमी आसली आणि देवाच्या भुरग्यांक बांदपासान घालून तो राजा ताचेर रूल करतालो इस्रायलाचे पोरचेचेर. सो देवान अब्राहमाक सांगलेले की तुझी पिळका, तुझी भुरगी, तुझ्या भुरग्याची भुरगी जी येतली 400 वर्सां ती बांदपासान उरतली. एका राजाच्या हुकुमा पोंदाक ती आसतली अशें देवान अब्राहमाक सांगलेले आनी अशेंच घडले. 400 वर्सां इस्रायलाची लोक बांदपासान आसले, ती रडोंक लागली, देवा आमकां तूं पाव, देवा आमकां तूं पाव. आनी कितली जाण जाणात तुमी की जेन्ना आमी देवाक उलो मारता तो आमचे चुचुरे कोत्ता, तो आमची काकूट कोत्ता. हाका लागून जेन्ना आमच्या जिवितान त्रास येता आनी कश्ट येता, आमकां भितरल्यान फकत एक रडोंक येता की जेजू तूं म्हाका पाव, देवा तूं म्हाका पाव. अशें त्या भुरग्यांनी इस्रायलाचे पोरशेन देवाक उलो मारलो, आमकां सुटका दी. आणि देवान मोसेसाक उसार केलो. मोसेसाक सांगले तू या म्हज्या भुरग्यांक इजिप्त देशांतली भायर काड आणि तांकां तितूंतली भायर काडल्या उपरांत तू म्हाका बसूंक ह्या भुरग्यांक सगळ्यांक ह्या पर्वताचेर परत हाडटलो. When I came here to Margao for the first time in January, I have spoken something about this encounter with God. देवान मोसेसाक विचून काडलो आणि देवान पळयलो ताका विचून काडलो तेन्ना देवान आपले मुखामळ ताका परसोडीक दाखयले. देवान आपले प्रेझेन्स ताका फील करून दिले, अनुभव करून दिले, ताचे आशीपण, ताचे पवित्रपण. मोसेसान हे अनुभव केले देव पवित्र म्हणून. देवान सांगले मोसेसाक तुझे वाडो काडून परत दवर, सायडीक दवर आणि तू म्हजे फुडें यो, कित्याक हो जागो जंय तूं उबो रावला तो पवित्र जावन आसा. देवान मोसेसाक सांगले की हो पवित्र जागो म्हणजे तूं म्हाका बसूंक येता तेन्ना तूं पवित्र जा.